अगर आप भी चाहते हैं कि विराट म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। by विराट म्यूजिक। हमरा छोड़ के जाई छत जोन गे तोहरा बहिन के पटई बौगे। हमरा छोड़ के जाई छत जोन गे तोहरा बहिन के पटई बौगे। अभी न सब सुन रहल छी मदना से विराट म्यूजिक के शानदार प्रस्तुति। चल गेला ससुरा मिल नैला चुम्मा नहर पर बैठक देला। चल गेला ससुरा मिल नैला चुम्मा नहर पर बैठक देला। तोरा धोखा के बदला तू कइबोगे तोहरा बहिन के पटइबोगे। हमरा छोड़ के जाई छत जोन गे तोहरा बहिन के पटइबोगे। मदना से विराट म्यूजिक के शानदार प्रस्तुति। हेगे पापा तोहर कोई दिल को शादी हमरा अकेला छोड़ गेला गे रानी। हेगे पापा तोहर कोई दिल को शादी हमरा अकेला छोड़ गेला गे रानी। माइर तोहरा भतर सकू अइबोगे तोहरा बहिन के पटइबोगे। हमरा छोड़ के जाई छत जोन गे तोहरा बहिन के पटइबोगे। धोखा तू केला हमरा सरानी दीवाना हरिओम कहै छौ जे कहानी। हेगे धोखा तू केला हमरा सरानी दीवाना हरिओम कहै छौ जे कहानी। माइर तोहरा भतर सकू अइबोगे तोहरा बहिन के पटइबोगे। हमरा छोड़ के जाई छत जोन गे तोहरा बहिन के पटइबोगे। रिकॉर्डिंग बाय विराट म्यूजिक, मदना बाजार। मोबाइल नंबर 7050 410 549।